हैदराबाद में वाक़िया कंदासीं। हैदराबाद की अदालत खांगी कंपनी के चीफ एग्जीक्यूटिव के 24 लाख रुपयनि जो कूड़ो चेक ॾियण वारे केस में ॿिनि औरतुनि की ज़मानत मंजूर करे वरिती आहे। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच ॿिनि औरतुनि की गिरफ़्तारी का अॻु वारी ज़मानत मंजूर करे वरिती। अदालत पारां शाइस्ता लोधी ऐं तस्कीन इमरान की गिरफ़्तारी का अॻु वारी ज़मानत मंजूर कई वई। ॿिन्ही औरतुनि पारां गिरफ़्तारी का अॻु वारी ज़मानत लाइ दरख़्वास्त दाख़िल कराई वई हुई। हैदराबाद में ब्रेकिंग न्यूज़ अवां सां शेयर कई पिया। हैदराबाद की अदालत खांगी कंपनी के चीफ एग्जीक्यूटिव के 24 लाख रुपयनि जो कूड़ो चेक ॾियण वारे केस में ॿिनि औरतुनि की ज़मानत मंजूर करे वरिती आहे। सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच ॿिनि औरतुनि की गिरफ़्तारी का अॻु वारी ज़मानत मंजूर करे वरिती। अदालत पारां शाइस्ता लोधी ऐं तस्कीन इमरान की गिरफ़्तारी का अॻु वारी ज़मानत मंजूर कई वई। ॿिन्ही औरतुनि पारां गिरफ़्तारी का अॻु वारी ज़मानत लाइ दरख़्वास्त दाख़िल कराई वई हुई। हैदराबाद में तफ़सील मालूम कंदासीं। धरती टीवी के रिपोर्टर शबीर अबड़ो खां। जी शबीर, आगाह कजो। जी बिल्कुल, खांगी कंपनी के चीफ एग्जीक्यूटिव से 24 लाख रुपयनि के बॉक्स चेक ॾियण खिलाफ़ दाख़िल केस वारो मामलो है, जो सिंध हाई कोर्ट सर्किट बेंच शाइस्ता लोधी ऐं तस्कीन इमरान नाले ॿिनि औरतुनि की गिरफ़्तारी का अॻु वारी अबूरी ज़मानत मंजूर करे छॾी आहे। जॾहिं त 24,75,000 टन के फ्रॉड केस में नामज़द PGA बिल्डर्स कंपनी की चीफ एग्जीक्यूटिव समेत ॿिन्ही औरतुनि वकील मसूद रसूल बाबर मेमण मार्फत गिरफ़्तारी का अॻु वारी ज़मानत लाइ दरख़्वास्त दाख़िल कराई हुई। दरख़्वास्त ते ॿुधणी जस्टिस सलाउद्दीन तंवर ते मुश्तमिल सिंगल बेंच कई। वकील अदालत के आगाही कई त केस दाख़िल कराईंदड़ ॼाणल कंपनी जो मुलाज़िम आहे, जंहिं मुबैना चेक चोरी करे औरतुनि खिलाफ़ कूड़ो केस दाख़िल करायो हो। अदालत वकील जा दलील ॿुधण बाद ॿिन्ही औरतुनि के 50,000 टन जा मचलका जमा कराइण जो हुकुम ॾींदे 20 मई ते पक्की ज़मानत लाइ अदालत में पेश करण जो हुकुम ॾेई छॾियो आहे। जेको आहे ए सेक्शन पुलिस 12 मार्च ते मोहम्मद शाहरुख शेख की फिरियाद ते बॉक्स चेक ॾियण जो केस दाख़िल कयो हो। फिरियादी जो केस में मौक़ुफ़ आहे त शाइस्ता लोधी सां कारोबार लाइ 40 लाख रुपयनि जी सीड़पकारी कई हुई। रक़म ॿिनि जा फाइल ॾिना विया, जॾहिं त बाक़ी 24,75,000 रुपयनि जा चेक मिलिया हुआ। 6 मुख़्तलिफ़ चेक बैंकनि मां कैश कराइण की कोशिश कई, पर उहे बॉक्स निकिता। केस दाख़िल थियण बाद इब्तिदाई तौर केस में नामज़द औरत लाॻापियल अदालत में ज़मानत लाइ दरख़्वास्त दाख़िल कराई हुई, जेका रद्द थियण बाद उन्हनि हाई कोर्ट सां रुजू कयो हो। वॾी महिरबानी शबीर अबड़ो तफ़सील ॾियण जे लाइ।